नमस्कार। ठिकठाक छ है? ठिक होरी छ है? तुमर घर परिवारमा सब ठिका हुनुहुन्? मेरा घर परिवारमा ले सब ठिका छन्। नवरात्रा राखिराखै हुँ, तमुनले ले राखिरछ है? बेल ब्यालका मेर ब्वार कुन मरे भए, "मम्मीजी, खाने में क्या रखें?" मैले कह्युँ, "काठ्ठा राख, और के राख्छी?" इसो कह्युँ होला। चाउला और धुला काठ्ठाला। चा दाँ आछ्यालुन त यो गरिबी रेखाको रासन आया भुटे त को जमिन त कमुना कि ना बटिन मर्या कोही, कहाँ खानु फिर घरको रासन? काठ्ठा खान ब्या, तुमले काठ्ठा खान्छ है या घरको हुन्छ तुमर रासन? हो, प्यालीमा धेक्या है, घर धान बुन भ्या, 3-4 महिना गोड्नामा निल्नामा रन भया रोपाँ लुकुन भ्या, झिम धान हुन भ्यो, कल्जड हुन भ्यो, बासमती हुन भ्यो, डाँडी बासमती चा धाँला ओखल कुटिना चावल कतु कोलो भात हुन भ्यो। बिन छागा दगडले उसोइ घुल्लु घुल्लु निलिने भ्यो। और रोटा घरका ग्युँ, उ कल्याण सोना हुन भ्यो, झुस्या ग्युँ हुन भ्यो, धले ग्युँ हुन भ्यो, कोली करबेर आटो डल्लो मुछिन भ्या, कसा कोला रोटा हुन भ्या। और इन मैना नुना दगडले खाइना भ्याला बास डल्ला रोटा धेक्या है। तुमले ले खारेख्या हुन, हमले ले खारेख्या। आछ्यालुन उ काठ्ठा धुलो, प्लास्टिक त मना निको हुन्छ रे, प्लास्टिक है झिकला, लोद खाया भ्या लोद। ये गाडी, ओ गाडी हाला कति कसो साग बना, कति निको साग पका, ना रोटै निको हुन भ्यो, ना भातै निको हुन भ्यो। के हुन्छ अब, उ प्लास्टिकका आग्यान र 60-70 रुपियाँ किलो चावल धेक्या है। उ झिक पानी लगुन छ त गिलो हुन्छ, एक हड काच्चो हुन्छ। कम पानी लगुन छ त छरछर भ्या प्लास्टिक। उ के खाँचाला गला लागिबेर उ खाइनु ना। उले दिनभर व्रत भ्या ब्याखुल्या काठ्ठाको चावल, काठ्ठाकै धुलो। के खानुला अब? प्यालीमा धेक्या है घर सब चिज आफ्नो कुट्योको पिस्योको कतो भल हुन्थ्यो। दुनियाँभरि गोरुबच्छा पालन्थ्या, खेती ले करन्थ्या, सब काम करबिरेन उतो बढिया उसो मिठो खाना खाली नुना दगडले न्यारो हुन भ्यो होला। आछ्यालुन त कति कसो निको साग पका, कति रे निको, निको त हुनै ना। के खानु अब? तुमरले तसाइ हाल होर्या नि, या मेरा होर्या नि इसा हाल? होइ, मेरो भिडियो चायाला, मेरो भिडियो त बोलन बोलन लम्बा होजन मर्यान, निक्री चाया भलुक, हाँ, भल होर्या, दोसर दिन मिल्लो, हाँ, बाई, ह्याप्पी नवरात्रि, निका होर्या।